ले भाई झंडू, मजा आ गया। रात तो अच्छी दारू पी, इब जाके आँख खुली है। चाल जाके एक बार मुंह धो ले। अरे, कहाँ चले भाई? प्रधान जी, थाने में जावां सां रिपोर्ट लिखाण। अरे, रिपोर्ट तो बाद में लिखवाना, पहले ये बताओ, बटेऊ सो कहाँ रहा था? प्रधान जी, ऊपर चुबारे में सोवै था। चुबारे में? चुबारे की झांकी तो इब्बे खुली है मेरी आंख्यां के सामने। हैं? फिर तो जीवै सै भाई, मरा कोना। चलो ऊपर चालां। हाँ, चलो, चलो। चलो, चलो। अरे मखा झंडू, ओ झंडू, दरवाजा खोल, दरवाजा खोल झंडू। के बात सै, क्यों रुक्के मारै है? खोलूं हूँ। अरे मखा झंडू, तन्नै तो मरवा दिए थे, हम तो थाने में जावां थे, सारी रात होगी, तन्नै दरवाजा क्यों ना खोल्या? हाय झंडू, के हो गया था तेरे? तू दरवाजा क्यों ना खोलै था? कोढाणे की ठाण लाग रही मैं तन्नै। तन्नै तो म्हारा कती ए जी काट दिया था। के बात होगी, के बात होगी इसी, न्यू तो बता दे, एक बात के है? मैं तो भीतर आराम तै सुत्या पड़्या था, अर इब आराम तै उठ्या हूँ। हाँ, तू तो आराम तै उठ्या है, तन्नै म्हारा तो आराम हराम कर दिया था। के बात होगी थी जी? अरे राजेश, अरे तू उरै क्यूकर भाई? अरे के उरै क्यूकर? सारे की तन्नै नींद हराम कर राखी है। 6 बजे के रुक्के मार के ये छिक लिए, कुआड़ बजा बजा के ये छिक लिए। न्यून तो मेरे धोरै फोन करया, मैं आड़ै भाज्या आया। न्यून तो प्रधान धोरै फोन करया, वो आड़ै भाज्या आया। अरे पुलिस में जाण लाग रहे थे रिपोर्ट करवाण। पुलिस में रिपोर्ट करण जाओ थे, वो क्यों? अरे हमने तो सबने न्यू जाणी अक तू भीतर मर गया, तेरा तो राम नाम सत है हो गया। अरे मेरे यार, इसी सी बात सोची थमने। अरे झंडू, तेरे आली जगह अगर जब मैं सोऊं अर तू 6 बजे तै कुआड़ पीटै, रुक्के मारै अर तन्नै 11-12 बज जाए तो तू के सोचेगा? अच्छा रे, थमने इतने रुक्के मारे, मन्नै तो सुणे ही कोनी। सेठ जी, इस सारे रोग की जड़ या दारू सै। इसने रच राख्या है यो सारा, यो जितना भी फंड रच राख्या है, इसके कारण है। पूरी नै तार के सोण लग रहा था अगला। आप ठीक कहो प्रधान जी, कसूर तो मेरा ही है। कुछ तो मन्नै बह था इस चमेली के बाबू का, अर कुछ बह बह में थोड़ी ही या ज्यादा ले गई। मैं आप लोगों तै माफी मांगू हूँ। अच्छा झंडू, नू बता, पी ली वा तो कोई बात ना, पर या चमेली के बाप आला के बताया, उसका के डर था तन्नै? के बताऊं प्रधान जी, जब चमेली नै अर मन्नै शादी करी, थोड़ा सा मेरा सुसरा नाराज था, अर वा ए बात मेरे मन में बैठ गई, अर मन्नै सोच्या कदे तेरा सुसरा अरे झंडू, इब तो यो लाला मीठा मीठा बोलै सै, कदे रात नै उरै पुलिस का छापा गिरवा के पकड़वा दे। अगर झंडू मेरी चमेली छोरी नै बचा के ले गया था, बिराणा शहर, बिराणे माणस, के भरोसा। एक काम कर झंडू, करके सारे कुआड़ बंद, चटकणी ला ले भीतर तै। झंडू, इस चटकणी का के भरोसा, एक धक्का लागर टूट के तले पड़ जाए या चटकणी। भाई झंडू, एक काम कर, भीतरले कमरे में चल के सोना चाहिए। ले भाई, या भी चटकणी ला दी। रे झंडू, इस चटकणी का भी के भरोसा, पुराणा कुआड़ सै, एक झटके में टूट जाएगा। झंडू, इस तै भी भीतरले कमरे में चाल। ले भाई, इसके भी चटकणी ला ले। बस, इब कोई खतरा नहीं। ओ पड़्या कंबल, अर धूप लिकड़न तै पहलां तो उठणा ही नहीं, नस भी चोखे हो रहे हैं। इस मारे जाके भीतर मन्नै तो सारयां की कुंडी मार कर तीसरे कमरे में जाके पड़ के सो गया। अर कुछ थोड़ी ही या घूंट सी भी ले ली थी, मैं आप लोगों से बहुत शर्मिंदा हूँ, इसके लिए मैं हाथ जोड़ के आप तै माफी मांगू हूँ, मन्नै माफ कर दो। और मैं आप सबके आगे कसम खाऊं हूँ कि आज के बाद जिंदगी में इस दारू के कदे हाथ नहीं लगाऊंगा। और मैं तो दूसरे भाइयां नै भी याए सलाह देऊं हूँ कि बच के रह्या करो, इसे ऐसे माड़े सौदे के लोवै मत जाया करो, या बहुत बुरी चीज है।